正在学习尼泊尔语。课程主题：厨房小工具。 भान्साको तराजु, 厨房秤、 भान्साको टाइमर, 厨房计时器、 भान्साको थर्मोमिटर, 厨房温度计、 फनेल, 漏斗、 लसुन प्रेस, 压蒜器、 सिट्रस जुसर, 柑橘榨汁器、 आलु म्यासर, 土豆压泥器、 पिज्जा कटर, 披萨切刀、 भान्साको कैची, 厨房剪刀、 पेस्ट्री ब्रश, 糕点刷、 कुलिङ र्याक, 冷却架、 ट्रिबेट, 隔热垫、 जार ओपनर, 开盖器、 आइस क्यूब ट्रे, 冰格、 आटा स्क्रेपर, 刮面板、 पिठो चाल्नी, 面粉筛、 पार्चमेन्ट पेपर, 烘焙纸、 बेकिङ कप, 烘焙杯、 कपकेक लाइनर, 纸杯蛋糕纸托、 टुथपिक, 牙签、 काठको सुई, 木签、 भान्साको डोरी, 厨房棉绳、 चीजक्लथ, 纱布、 पाइपिङ ब्याग, 裱花带、 कद्दुकस, 擦丝器、 फेट्ने उपकरण, 打蛋器、 बेलन, 擀面杖、 नाप्ने कप, 量杯、 नाप्ने चम्चा, 量勺、 छन्नी, 滤网、 क्यान ओपनर, 开罐器、 बोतल ओपनर, 开瓶器、 चीजक्लथ, नाप्ने कप,
भान्सा को टाइमर 想永远记住这些单词吗？访问 flashcardsluna.com 免费练习这个以及数千个其他卡片集，链接就在简介里。